चुनरिया रौरा से करिहे दरसना थावे धाम नगरिया कोई से पुजरिया रौरा से करिहे दरसना अरे पापी कोरोना के चलते ये मैया पूरी ना केहू के सपनावा अरे पापी कोरोना के चलते मैया पूरी ना केहू के सपनावा। डीजे मुकेश चकिया। देशवा में आइल बाटे बरकत बाही कौनो अवतार लेके आव देवी माई देशवा में आइल बाटे बरकत बाही कौनो अवतार लेके आव देवी माई चुनरी उठाई के नरियल लेके कैसे के हुआई मन दिलावा चुनरी उठाई के नरियल लेके कैसे के हुआई मन दिलावा अरे पापी कोरोना के चलते ये मैया पूरी ना केहू के सपनावा अरे पापी कोरोना के चलते मैया पूरी ना केहू के सपनावा। डीजे मुकेश चकिया। विशाल भारद्वाज कहे सुन ली पुकार जी हे दुर्गा माई कौनो करे चमत्कार जी विशाल भारद्वाज कहे सुन ली पुकार जी हे दुर्गा माई कौनो करे चमत्कार जी राजीव रंगीला करेला बिनतिया गाई के रौरी भजनिया राजीव रंगीला करेला बिनतिया गाई के रौरी भजनिया अरे पापी कोरोना के चलते ये मैया पूरी ना केहू के